पावर स्टार पवन सिंह बहुत बड़ा तबाही लेके आ रहा बाड़े भाई। वीडियो में बनल रहा एक एक बात पर चर्चा हुई। बहुत दिन के बाद उषा फिल्म से पावर स्टार पवन सिंह के पोस्टर आइल बा। पोस्टर के नाम बा सैया मिलल लड़कैया। भैया पोस्टर के नाम देखला के बाद से ही पता चलता जे ई गाना जौन बा कि मेहरारू के तरफ से बा। आ पवन सिंह एक गाना के वो भी उसे गौले बाड़े कि एगो मेहरारू बिया आ ओकर सैया लड़कैया मिल गइल बा। उ अपन दर्द सुनावतिया। आ पावर स्टार पवन सिंह एक गाना के जौन बाकी शिल्पी राज के साथे गौले बड़े। पावर स्टार पवन सिंह आ शिल्पी राज, सही सुनतानी, उहे शिल्पी राज जेकरा संगे तमाम पवन सिंह के एक से एक गाना आवेला, उहे शिल्पी राज के साथे पावर स्टार पवन सिंह गाना कइले बड़े। आ भैया कमाल के बात ई बा कि आशु प्रियांशु के जोड़ी बा यार। आशुतोष तिवारी के लिरिक्स, प्रियांशु सिंह के म्यूजिक, पावर स्टार पवन सिंह, शिल्पी राज। ये गाना के जोड़ बा कि पवन सिंह कोनो चर्चा न रहा। ये गाना के लियावे के कोनो चर्चा न रहा। एक बाइक हम सोशल मीडिया खोला तनी यार पवन सिंह एगो पोस्टर डाल दले आ उहो उषा फिल्म से। तो भाई ये खरा खातिर हम तार लोग के बता दी आ देखा भी दी कि ई पोस्टर के जौन बा कि रिलीज कइल गइल बा। एक गाना पियावा वाला गाना होके तो शिल्पी राज के साथ कॉम्बिनेशन बैठे। अरे पवन सिंह शिल्पी राज के आई देखा पोस्टर देखल होई। पहले पोस्टर देखल हो चमक जात होई। आई पोस्टर देखो आ एकरा के बता दी हम तार लोग के आशुतोष तिवारी के लिखल बा आ पवन सिंह आ शिल्पी राज। सबसे कमाल के बात बा भैया कि बहुत दिन के बाद नीलम गिरी पवन सिंह के साथे काम कइले बड़ी। ई एगो कमाल वाला बात बा। नीलम गिरी मतलब नीलम गिरी आइल बड़ी तो तू लोग समझ जालो कि ई गाना जौन बा कि बहुत बड़ा होके वाला बा। ऐसे भी उषा फिल्म से जब भी गाना आवेला, पवन सिंह के गाना जब भी उषा फिल्म से आवेला तब एकदम अपन इतिहास रचला, रिकॉर्ड बनावेला। तो उ चीज के इंतजार हमनी के यही गाना से वो चीज के जौन बा की उम्मीद बा कि गाना जौन बा की बड़ा होके सैया मिलल लड़कैया। आ पावर स्टार पवन सिंह आप तो जानबे करते हैं ना, आजकल मेहरारू का फीलिंग आ रहे हैं। काहे कि सब चीज में मेहरारू का फीलिंग। एकरा पहले दिलवा ले जा रुमाल में मेहरारू के तरफ से रहा, आज सैया जी के दिलवा टूट जाई मेहरारू के तरफ से। सारा चीज जौन बा कि मेहरारू के फीलिंग गावत रहे पवन सिंह। ऐसे पवन सिंह ये गाना के लिए बड़े सैया मिलल लड़कैया। हमरा बुझाता ही बोल तनिया सा सुनल लागता, लेकिन अब जब आई तब पता चली जे आखिर बोल ह कमन। बाकी जे भी वीडियो देखा था सब लोग से विनती बा, पोस्टर लगेले बानी सब पोस्टर देख लिया लो वीडियो में। आ ओकरा बाद वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करिए ताकि पवन सिंह के जे भी पसंद करे वाला बात, चाहे वाला बात, सब लोग के लगे पोस्टर जाए के चाहे, सब लोग जाने जे पवन सिंह के एगो नया गाना के पोस्टर आ गइल बा। बाकी चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब जरूर करी, वीडियो को शेयर करी। मिलता है अगला वीडियो। फिर बाबूजी कमर हिले सो मटकोर में यही गाना पर। नमस्कार।